जय धर्मेस, एन चितरंजन उराँव। टंगरिया पद्दा नू, टंगरिया पद्दा नू इन्ना जो नम्है ककड़ो जो लाता रहचा अदिगही याद नना गे, अदिगही स्मरण नना गे, अदिन और नम्है दिमाग नू पक्का ओक्ता गे, इन्ना ककड़ो नम्है पद्दा पद्दा नू और नम्है एड़पा एड़पा गुट्ठी नू बरआ लक्की रई। और ये ककड़ो एम नामे गही रई। एम लेखा लिखचका मइय्याँ ती एथरआ लक्की रई। और ईद बेड़ो क्षेत्र नू रई। तो एन इन्ना बआ चाहोन कि नम्है सरना समाज नू ओन्टा धर्म के प्रति विश्वास मना लक्की रई। इन्ना मला पहले ती नम्है समाज नू धर्म के प्रति बिना धर्म गही एन्ने टाइप गही नाम उज्जा लक्कत और रआ लक्कत और अन्ने टाइप गही अक्कुन हूँ काफी आलर रअनर। तो इन्ना नाम किसी भी माध्यम से बहुत अड्डा नू सरना झंडा भी एथरआ लगी एख़ गही रूप नू और कुछ न कुछ दिस्तार चिई और विश्वास नन्ती कि एन रअदन नीम दव लेखा प्राकृतिक आलर हिकदर, प्राकृतिक अनुसार सोचा, प्राकृतिक अनुसार पूजा पाठ नना। तो नीम हुरमी नू नीम दव रओर। तो इस लेखा जो बात रई, आ बातन नाम ध्यान चिओत और बहुत ज्यादा तर्क वितर्क नू मल कालोत। इन्ना नाम अपना समाज ती, अपना समाज गही जो धर्म, सरना धर्म मइय्याँ नम्है सोच कम काली। एन्देरगे इसलिए कम काली कि नाम दूसरर गही धर्म गही अनुसार नाम सोचदत, विचार नन्दत और अन्नेम आर गही कत्थन मेना, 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 अन्नेम तरा गही नम्है भितरे ओन्टा जिया नू उक्कुकी किरकिरी, से ले नम्है धर्म के प्रति का बहुत ज्यादा शंका स्वभाव नन्दत कि इन्ना एन्ने कारण बरचा, अन्ने कारण बरचा, चमत्कार, एन्नेन विश्वास नन्दन, तरह तरह की कुछ कुछ आलर अपने अपने सोच और अपने अपने विचार के अनुसार तेंगनर। लेकिन आरिन या समाज ता आलारिन तेंगा बेद्दोन कि बहुत अड्डा नू इन्ना रोज काला लक्कनर, पूजा पाठ नना लक्कनर, बिनती भजन नना लक्कनर और अड्डा नू काला लक्कनर, तो असन का धर्मेस उक्का रअस का? एन्देरगे कानर। एन बआ चाहोन कि असन धर्मेस या भगवानेस का उक्का रअस? ख़ने कानर। अन्ने मला समझरआ, अपना समाज और सरना समाजन प्यार नना और सरना समाज नू एकासे दव माहौल बनो, एन्ने ओन्टा ओन्टा आलर, ओन्टा ओन्टा आलर तेंगा और ख़ोंड़रा, अच्छा माहौल कमा, समाजन प्यार नना, समाज ता ओन्टा ओन्टा आलरिन प्यार नना, समाज ता ओन्टा ओन्टा आलरिन ख़ोंड़आ। तो इन्ना ककड़ो गही रूप नू बरअर की दिस्तार चिआ लक्की रई। तो बरआ, बिनती नना, भजन नना और एक मन्ना की कोशिश नना, अपना समाज की, अपना धर्म की प्रति लगाव नना, जोड़रआ। तो एन्ने लेखा जो नम्है समाज नू ओन्टा शक स्वभाव मनी गलत या अपना शक स्वभाव जो तरह तरह की मनी अदिन गेच्छा नना हटबआ और अपना समाज की प्रति बरआ और होरमर एकजुट मनर की तेंगा। तो ई पद्दा नू आसपास ता पद्दा ता आलर जरूर ख़ोंड़रआ और बिनती नना, भजन नना और प्रार्थना नना, दव दव कत्थन कछनखरआ, दव दव विचार नना, दव दव असन माहौल कमना की कोशिश नना। धर्म गही जागृति नना, धर्म नू विश्वास नना। इन्ना दूसरा आलर केतना धर्म गही प्रचार नना गे एकसन एकसन ती बरनर, एकसा एकसन ती आर बरनर और अपना अपना धर्म गही बारे नू आर प्रचार ननर, प्रसार ननर और हमेशा आर जागृत रअर की आर अदिन काम नन्नुम रअनर और काम नन्ते रअनर। और नाम जो काम नना लक्कनर आरिन हूँ काम नना मल चिदत और जो काम मल नना लक्कनर आर गही दिन भर इदिम सोच रई कि नम्है समाज की प्रति खाली कमी और खोट बेद्दनुम रअनर। तो इन्ना होरमत नाम मुक्का, मेत, ख़द्द ख़र्रर होरमर इन्ना मिलरअर की सरना नू दव माहौल कमओत, दव ननोत, दव पूजा ननोत, दव प्रार्थना ननोत। इन्ना एन तेंगा गे बहुत खुसमारदन और चाहोन का इन्ना नम्है सरना समाज ता आलर, बहुत आलर समाज गही बारे नू, धर्म गही बारे नू बल्ला लियर, लेकिन इन्ना अख़आ लक्कनर, अख़आ लक्कनर, अख़आ लक्कनर। और अख़का के बाद नू धर्म के प्रति ओन्टा विश्वास जगबआ लक्कनर और पूजा पाठ हूँ नना गे तैयार मना लक्कनर। तो एन ई वीडियो के माध्यम से निम्है एकासे सोच बना लक्की रई, नीम विश्वास नन्दर का मा नन्दर, क्या तर्क नन्दर या वितर्क नन्दर, एन्देर नन्दर, मा नन्दर, अदिन गे एन बआ पोल्लोन। निम्है गे एकासे सोच बनी, निम्है एकासे विचार बनी, निम्है एकासे घोख बनी, जरूर तेंगके कमेंट्स गही माध्यम से। तो दगे एन इवंदम बअर की अपन कत्थन मुंजरदन। जय धर्मेस।